वे खेलत रहनी कविता रचाई फरवरी के महीना में लिखाई रहे, मतलब जाता है डेट जो 10 फरवरी के आसपास, संयोग से 10 फरवरी है, 22 साल हो गए 98 के, या लगा था कि 10 फरवरी 1998 में छपल बा। सुनी कविता, सुनी, समय महत्वपूर्ण नहीं है कि कब लिखाइल बा, का लिखाइल बा, ये सुनल जाए। कविता के शीर्षक बा सांप आ सीढ़ी, भोजपुरी सम्मेलन पत्रिका में छपल बा। का है जिंदगी सांप आ सीढ़ी वाला लूडो के खेल, जैसे सपिनिया डस के गिरा देले 99 से 1 पर, जैसे सपिनिया डस के गिरा देले 99 से 1 पर, सीढ़िया ढो के उठा देला 3 से 13 पर गोटियन के, आ ऊ 100 तक पहुंचे खातिर, शतक खातिर बेचैन होके आगे बढ़ते रहेले। कबो सीढ़ी, कबो सांप, कबो सांप, कबो सीढ़ी, सांप सीढ़ी, सीढ़ी सांप। कितना बेर ऐसने सांप के डसला के डर, सीढ़ी के सहारा के आशा, कितना खट्टा मीठा अनुभव, कितना सुख, कितना दुख, तब जाके मिलेला 100 शतक, सफलता के चोटी, फूल की खुशबू, मेहनत के मिठास, चरमोत्कर्ष के सुख। ठीक वैसने बा जिंदगी, चारों तरफ फैलल बा सांप आ सीढ़ी के जाल। ना ना, बलुक ई जिंदगिए ह सांप आ सीढ़ी के जालवत संरचना। इमे कितना बे रोग बलाय, डर, डाह, हमिता, ईर्खा, कलंक के सांप आदमी के डसेला। लोभ, मोह, क्रोध, वासना के जहर उगिल के फैला देला खून में, मन में, प्राण में, आत्मा में, तब मर जाला आदमी के स्वाभिमान। बाकी फिर मिल जाला कोनो सीढ़ी के सहारा, कोनो उपलब्धि, कोनो यश, कोनो खुशी के बैसाखी, चले खातिर, केहू के प्यार, बढ़े खातिर, जिए खातिर, जागे खातिर। फिर जी जाला आदमी, जाग जाला आदमी। ऐसा ही कितना बेर होला, आदमी जी जी के मरेला आ मर मर के जिएला, आ तैयार होला सांप आ सीढ़ी वाला अनुभव के आटिया आ बोझा बन्हा जाला मन के ढोए खातिर, काहे कि इहे अनुभव ह जिंदगी।